क्या हो प्रकाश चौबे? जी बोली बोली। तहार वीडियो के रीच बहुत डाउन हो गल बा। कि पूजा किन्नर के दिल से दुआ बा, आंच उठा के दिल से दुआ देवता नहीं, माता रानी से दुआ करूँ कि कम से कम 500 मिलियन हो जाए। आ तोरा नाम से या तोरा आईडी के नाम से हम 5 गो पाता तुर के आ तोरा आईडी को उछरूम के हम बिक तोरा आईडी में कोई के नजर ना लागे। तो प्रकाश चौबे जी हमारा वीडियो में रहुआ कमेंट करी, रहुआ अच्छा कमेंट करी। वीडियो का रहुआ अगर अच्छा लागल होके तो रहुआ शेयर कर दी। देखी वीडियो के तो रीच बिल्कुल नहीं खे डाउन, और रउआ सबे के इतना प्यार मिलेला कि आज तक डाउन कुछ भइले नहीं खे। बाकी हमरा अच्छा ही लागता कि किन्नर समाज के आशीर्वाद जकरा मिलेला ओकर जीवन धन्य हो जाला। और रउआ स्पेशल हमरा खातिर वीडियो बनैले बानी, तो ई तहे दिल से धन्यवाद करतानी। और रउआ के हम एहिजे से दिल से प्रणाम करतानी कि रउआ हमरा खातिर इतना बड़ा वीडियो बनैले बानी। हम किन्नर समाज के बहुत इज्जत भी करीला, और रउआ सबे के आशीर्वाद जेकरा लाग जाला ओकर जीवन धन्य हो जाला। तो ऐसे ही रउआ सबे अपन प्यार बरसाई और हमरा के खूब आगे बढ़ाई आशीर्वाद देके।